तालियां। थोड़ा शोर भी आना चाहिए भाई। वेरी गुड। अस्सलाम वालेकुम। मां तवां जो पंहिंजो होस्ट ज़ुहैब चांडियो ऐं मुंहिंजे तरफ़ां मुंहिंजी टीम जे तरफ़ां KTN जे सथ जे तरफ़ां असांजे हाज़रीन खे असांजे नाज़रीन खे असांजे प्यारे प्यारे मारवाड़नि खे वेलकम कंदासीं असांजे एकता स्पेशल वीक में। तो भाई एक दफ़ा बल्कि मां सेट ॾिसी करे हैरान रहिजी वियो आहियां। माशाअल्लाह केॾो ख़ूबसूरत जेको आहे त सेट लॻायो वियो आहे ऐं हिकिड़ो दफ़ो सेट जे लाइ भाई ताड़ियूं थी वञनि, पंहिंजे लाइ बि ताड़ियूं वॼायो, समूरे सिंध जे लाइ ताड़ियूं वॼायो। तो भाई ही हो जमालो जो खूबसूरत सेट लगाइण में असां सां सहायता कई आहे सिंध रूरल सपोर्ट ऑर्गेनाइजेशन सरसों जे सरतियूं संग क्राफ्ट ब्रांड। उन सां गॾोगॾु असांजी पूरी टीम जूं महिनतूं आहिनि, ज़हीर भाई जूं महिनतूं आहिनि, पीर अमजद साहब, उन खां अलावा मैडम अतर साहब जिन असांजा डायरेक्टर प्रोग्राम जा आहिनि। पूरी असांजी टीम उन्हनि ॾे क्रेडिट वञे थो हिकु दफ़ो सभिनि जे लाइ भरपूर ताड़ियूं थी वञनि जंहिं एतिरो ख़ूबसूरत सेट लॻायो आहे असांजे। ऐं अॼु जे असांजे हिन प्रोग्राम में जंहिं स्पॉन्सर सां ताउन कयो आहे हुन में सां आहिनि एनेक्स होम अप्लायंसेस क्वालिटी प्रोडक्ट, तिब्बत स्नो स्किन वाइटनिंग क्रीम बाय कोहिनूर केमिकल्स, एशिया की मशहूर तरीन ब्यूटी क्रीम। उन सां गॾोगॾु वे फॉर एवर बेस्ट मिनरल वाटर अवेलेबल फॉर यू। असां सां गॾु आहे नेल्सन पेंट्स, यही तो रंग है जिंदगी का, डिलिशिया परफ्यूम बाय मेडोर ऑफ लंडन फॉर अ मोर ब्यूटीफुल यू। उन सां गॾोगॾु असां सां आहिनि सलमान्स फूड, चखो मज़ा जिंदगी का। मैरिटाइम म्यूजियम में जाएं और फ्री टेस्ट करें 3, 4 और 5 दिसंबर को। असां से गॾु आहे बर्ग आमला शैम्पू, मजबूत घने और लंबे बालों के लिए सिर्फ और सिर्फ बर्ग आमला शैम्पू। असां से गॾु आहे हर पल ताज़ा चाय बाय स्पेटकोज, हर पल ताज़ा पिए हर पल ताज़ा जिए। असां से गॾु आहे फूड बस्ती मोगलिया निम्को, क्वालिटी की बात फूड बस्ती के साथ। असां से गॾु आहे SBG जीन्स, पाकिस्तान नंबर 1 जीन्स, प्योर इट, हर घर की जरूरत जहां सफाई वहां प्योर इट। असां सां गॾु आहे रफ़त रेजिडेंसी बाय IAG बिल्डर्स एंड डेवलपर्स। उन सां गॾोगॾु असां सां आहे निज़वा इंटरनेशनल, निज़वा ब्यूटी क्रीम फ्री सीरम के साथ आपकी जिल्द को गोरा बनाए चंद दिनों में। असां सां गॾु आहिनि अपोलो सोलर एनर्जी एंड होम अप्लायंसेस, ऑलवेज ब्राइटर लाइफ। असां सां गॾु आहिनि पांडा केमिकल्स, पाउडर का जमाना हुआ पुराना, आसान और खुशबूदार सफाई के लिए सिर्फ और सिर्फ पांडा लिक्विड डिटर्जेंट। असां गॾोगॾु असां सां आहिनि ताज स्पाइसेस, जायका कुदरत का सलीका, आपका मसाला ताज का। असां सां गॾु आहिनि जज़ा फूड्स बाय जुनेद जमशेद, चखो नेमतों का मज़ा। ऐं असां सां गॾु आहिनि खेड़ी बाय खेड़ी वाला, ऐं मूंखे बि खेड़ी वाला जी खेड़ी फातल आहे। त हिकिड़ो दफ़ो सभिनी स्पॉन्सर्स जे लाइ थी वञनि भरपूर ताड़ियूं। तो भाई तव्हांखे इहो बि ॿुधाईंदा हलूं त असांजे प्रोग्राम जी जेका टाइमिंग आहे उहा चेंज थी चुकी आहे। त अॼु खां वठी बल्कि असां स्टार्ट आगाज़ करे छॾियो आहे पंहिंजे प्रोग्राम खे शुरू में स्टार्ट करण जो। त 8 बजे हाणे असां लाइव ईंदासीं, 8 खां 10 ताईं असां लाइव ईंदासीं पंहिंजे प्रोग्राम में। तो भाई ये अच्छी बात है जो घर पे बैठ के देखते हैं, सियारो तो अचे हाणे ऐं जल्दी रात थी वञे त असांजे नाज़रीन जे करे असांखे जेके ॾिसी रहिया आहिनि पंहिंजी पंहिंजी स्क्रीन ते पंहिंजे घरनि में, त तव्हांजे लाइ असां जेको आहे त पंहिंजे टाइम खे थोरो पोइ ते कयो आहे जीअं तव्हांजे लाइ बि आसानी ते पंहिंजी फैमिली सां गॾु असांजे प्रोग्राम खे कयो एंजॉय। तो भाई अब बढ़ते हैं प्रोग्राम की तरफ। माशाल्लाह सा
खूबसूरत सेट ऐं असांजे कल्चरल शयुनि सां सजियल आहे। इन में मूंखे रिलियूं बि नज़र थियूं अचनि, अजरक नज़र था अचनि ऐं दबकियूं नज़र थियूं अचनि, जेके असां पिंडी चवंदा आहियूं सखर साइड वारा, त उहे पिंडियूं बि लॻियल आहिनि, काफ़ी सारियूं शयूं आहिनि। वाह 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 वाह, हीअ आहे असांजी सकाफ़त ऐं हीअ आहिनि असांजा रंग। तो भाई ही पूरो जो असांजो वीक सेलिब्रेट कंदासीं ऐं सकाफ़ती असांजी जेका ईद आहे असां उनखे सम्झो डेडिकेट करे छॾियो आहे, हीअ असां पूरो हफ़्तो। तो भाई कल भी हमारी स्पेशल ट्रांसमिशन होगी, परसों भी असांजी स्पेशल ट्रांसमिशन होंदी। असां उन खां पोइ प्रेस क्लब ते बि वेंदासीं, उते बि लाइव ईंदासीं। प्रेस क्लब खां बाद में संडे ते बि असां लाइव ईंदासीं। तो भाई संडे जे ॾींहुं बि असां लाइव हूंदासीं भोजमालो में, ऐं रैलियूं बि हूंदियूं, त डांस बि हूंदी, गाना बि हूंदा। ऐं जॾहिं ख़ुशीअ जी ॻाल्हि थी अचे त भाई बिल्कुलु असां रैलियूं बि कढंदासीं, असां झूमंदासीं बि, असां नचंदासीं बि ऐं असां ॻाईंदासीं बि। पर उहा त पंहिंजी जॻह ते आहे। जॾहिं एकता जी ॻाल्हि कजे थी तो एकता का मतिलबु है भाई यूनिटी। एकता जो मतिलबु आहे गॾु थियणु। त असांजो डांस सां गॾोगॾु, रैलियुनि सां गॾोगॾु इहो बि कमु आहे त जेके असांजी यूथ आहे, असांजा ॿार आहिनि, असां उन्हनि खे अवेयर कयूं, असां उन्हनि खे ॿुधायूं त असांजो कल्चर छा आहे, असां किथां बिलोंग था कयूं। असां हज़ारे साल पुराणी असांजी सकाफ़त आहे ऐं असांजी धरती जेका आहे त सूफ़ियुनि जी धरती आहे, ते बुज़ुर्ग वसनि था। असांजा खाधा मशहूरु आहिनि, असांजी महिमान नवाज़ी पूरी दुनिया में मशहूरु आहे। असां मोहबत ॾियण वारा माण्हू आहियूं। तो भाई हिन डांस सां गॾु, रैलियुनि सां गॾोगॾु पंहिंजे ॿारनि खे असांखे अवेयर बि करिणो आहे, उन्हनि खे शऊर ॾियणो आहे ऐं पंहिंजी सकाफ़त खे गॾु वठी हलणो आहे। सिंध में हर रहंदड़ माण्हू जो इहो फ़र्ज़ु आहे त हिकु थी करे जेको आहे त असां मोहबत खे फैलायूं, नफ़रतुनि खे ख़तमु कयूं। छो जो असां सिंधियुनि जेको आहे त कॾहिं नफ़रतूं सिखियूं ई न आहिनि, असां हमेशह मोहबतूं सिखियूं आहिनि, मोहबतूं वंडणु सिखियूं आहिनि। त हिकु दफ़ो जेको आहे त ताड़ियूं थी वञनि सिंध जे लाइ ऐं सिंध में रहण वारनि जे लाइ। हाणे वधंदासीं। हाणे वधंदासीं पंहिंजी गेम्स जी तरफ़। तो भई तयार हो जाओ सब। अॼु मज़े मज़े जूं थींदियूं गेम्स, मज़े मज़े जूं थींदियूं रांदि ऐं तमामु घणियूं जेके असां सां गिफ्ट्स आहिनि, जेके सभिनि सां ऑडियंस सां गॾु वेंदा। पहिरियों थींदो आहे मुंहिंजो गानो। आऊं ॿुधाईंदुसि तव्हांखे गानो, छो त फरमाइश थी आहे यार, सुहिणा माण्हू, प्यारा माण्हू, ॿिया बि हज़ार। हिकु दफ़ो ॿीहर हिन गाने जी थी आहे फरमाइश, त तव्हांजी फरमाइश खे कंदासीं पूरो। वॼायो ताड़ियूं त पूरी कयूं फरमाइश। सोना माण्हू, प्यारा माण्हू, और तालियां बजती रहेंगी। हलो ताड़ियूं बंदि त मुंहिंजो गानो बि बंदि। ऐं मां सच थो चवां। हाँ भाई, सोहेणा माण्हू, प्यारा माण्हू, सोहेणा माण्हू, प्यारा माण्हू, ॿिया बि हज़ार सिंधी माण्हू पधरा लखन में सोहेणा माण्हू, प्यारा माण्हू, ॿिया बि हज़ार सिंधी माण्हू पधरा लखन में सोहेणा माण्हू, प्यारा माण्हू। भई सोणनि माण्हुनि जे लाइ ताड़ियूं थी वञनि। सोना माण्हू, हिकु सोनो माण्हू मुंहिंजे साम्हूं वेठो आहे। लही अच सोना माण्हू, ज्वाइन कर मूंखे हिते। त भई सिंधी माण्हू पधरा लखन में। तोड़े हुजन ॿाहिरन मुल्कन में, तोड़े हुजन ॿाहिरन मुल्कन में, हलो मियां। तोड़े हुजन ॿाहिरन मुल्कन में, पंहिंजी सिंध सां कंदा आहिनि प्यार। सोहेणा माण्हू, प्यारा माण्हू, सोहेणा माण्हू, प्यारा माण्हू। मोर थोटले राणा, मोर थोटले, मोर थोटले राणा, मोर थोट
टिल्ले अरे मोर थो टिल्ले राणा मोर थो टिल्ले अरे टिल्ले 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 राणा टिल्ले टिल्ले टिल सोत मामन जे कुल्ले सोत चाचन जे कुल्ले ओ राणा राणा मोर बोले तो टिल्ले गुजर जो मोर थो टिल्ले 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 अरे मोर थो टिल्ले अरे मोर थो टिल्ले नथ खड़ा यम सवदई अल्लाह लग राणा नथ खड़ा यम सवदई अल्लाह लग राणा राणा तो महाराज थींदा राणा तो लख थींदा राणा तो महाराज थींदा राणा तो लख थींदा अब हाणे चाचा मामा नाइन बेटा चाचा मामा एक चाचो तो वियो माम छो त चाचन जे मामन जे चाचन जे मामन जे चाचन जे मामन जे चाचन जे छो त चाचन जे कुल्ले मामन जे कुल्ले ओ राणा राणा मोर बोले तो टिल्ले गुजर जो मोर थो टिल्ले राणा मोर थो टिल्ले राणा मोर थो टिल्ले अरे मोर थो मोर थो मोर थो मोर थो मोर थो टिल्ले राणा मोर थो टिल्ले राणा मोर थो टिल्ले अरे मोर थो टिल्ले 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 तो भाई मां त मोर टिलाए छॾियो ऐं हाणे इहो ॾिसंदासीं त तव्हां हिते अची करे पंहिंजी कीअं कारकर्दगी ॾेखारे था कीअं गेम्स खेॾियो था ऐं डेफिनेटली जेको सुठी गेम्स खेॾंदो उहो ई थींदो विनर पर हुन खां पहिरियों वक़्तु थियो आहे नंढड़े ब्रेक जो केॾा बि न वञो अची करे शुरू कंदासीं पंहिंजी गेम जो सिलसिलो प्रोग्राम जो नालो छा आहे हो जमालो Welcome back to our show, Ho Jamalo. तो भाई अॼु असांजे शो में तक़रीबन असांजूं भेणूं आहिनि फीमेल्स आहिनि अॼु राति सफ़ा घटि नज़र पिया अचनि 3-4 बसि इहे आङुरनि ते ॻणी था सघूं न 3-4 अच्छा बरकत जे लाइ रखिया आहिनि असां थोरी बरकत थिए अच्छा जॾहिं भाउर हूंदा आहिनि न उन्हनि में त एनर्जी नज़र ईंदी आहे पर अॼु अधड़ियूं असांजी चुप छो वेठियूं आहिनि हाँ जी हो जमालो शो हो रहा है यार हो जमालो तो भाई अपने लिए तालियां बजाओ और भाई आप भी मर्दों को बता दो कि उनसे आप कम नहीं हैं है ना वैसे भी नहीं होती भाई औरतें कम होती है क्या थोड़ा मचाओ शोर और बताओ मर्दों को कि आप लोग कम नहीं हो वेरी गुड आगे जी अच्छा मां भी फ्लोर ते एडो डांस कई आहे जो मां थकी पियो आहियां अञा ताईं मुंहिंजो थक ख़तम न थियो आहे पाणी पीअण भुली वियुमि त पोइ मां हिते ई पाणी पी थो वठां त असां सां अॼु जेको आहे त वे वाटर गॾु आहे उन्हनि स्पॉन्सर कयो आहे त खणी अचो भई वे पाणी खणी अचो मूं ॾे मां पी करे पोइ स्टार्ट कंदुमि शो खे भले असांजी ऑडियंस वेट कंदी त असां वटि आहे वे फॉर एवर कि बेस्ट मिनरल वाटर अवेलेबल फॉर यू त हिनखे मां तव्हांखे ॿुधाईंदो पाणी जहिड़ी न
काई भी नेमत ना है हिन दुनिया में आहे ही न काई पानी जड़ी नेमत है भले ता जूस पियो ॿियो कुछ भी पियो पर पानी पानी आ त अॼु मुंहिंजे हथ में इहो वे फॉर एवर वे वाटर आहे बेस्ट मिनरल वाटर अवेलेबल फॉर यू भई सिर्फ मां कोन पींदुमि मां चाहींदुमि त सॼी ऑडियंस ॾे पई वञे अगर उन लगी तो मैं तव्हांखे सभिनि खे पानी डिस्ट्रीब्यूट करें किस किस को चाहिए हाथ तो ऊपर करें तो भाई सभिनि हथ मथे कया आहिनि तो भाई जाओ डिस्ट्रीब्यूट करो वे वाटर सभिनि असांजी ऑडियंस के सिर्फ मां तव्हांजे साम्हूं पी करे तव्हांखे जखाईंदुमि जीअं नंढे लाइ असां चवंदा हुआसीं न ॿार हूंदा हुआसीं तो भाई मैं बच्चों से पूछूंगा किसी को पानी के फार्मूले का पता है पानी का फार्मूला क्या है जो स्कूल पढ़ते हैं पानी जो फार्मूलो छा है अच्छा ही माइक दो नडड़ी के माइक दो इनको अस्सलाम वालेकुम आपका नाम मेरा नाम मोमिना है। मोमिना कहाँ से आई है मैं शाफेसल 2 नंबर। ओके तो मुझे बताएं फार्मूला क्या है फार्मूला ऑफ वाटर हमारी टीचर कहती हैं कि बैठकर पानी पीना चाहिए और वाह भाई कभी कभार बड़े भी नहीं सिखाते जो बच्चे सिखाते हैं तो मां तव्हांखे फॉलो तो कया मां हिते वेही करे पानी तो पिया ओके अब मुझे फॉर्मूला बताएं पानी का फॉर्मूला क्या है इनको आता है आपको आता है इनको दीजिएगा अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम आपका नाम मेरा नाम तलविया है H2O। आ जाए मेरे साथ आए इधर ओके जी तव्हां जो नालो आपका नाम तलविया फारूक। ओके वेरी गुड व्हाट क्यूट बच्ची यार अच्छा क्या फॉर्मूला क्या बताया आपने H2O। H2NO बिल्कुल करेक्ट भाई तालियां होनी चाहिए इनको दिया पानी की बोतल दी इनको मिली पानी की बोतल जल्दी दे इनको भी दे इनके पीछे पड़िए ओके जी अच्छा मूंखे लगे तो अॼु पांडा जी जेको आहे न सेगमेंट जी तैयारी करे आई आहे झगड़े जी ओके जी त पानी त मां पी छॾियो वे फॉर एवर बेस्ट मिनरल वाटर अवेलेबल फॉर यू आज मुझे नंढड़ी जेको है सिखाए छॾियो जेको वॾा न सिखाईंदा आहिनि सो ऐसा भी होता है कभी कभार हम भी बड़ों से बात करते हैं ना जो हमारे बड़े होते हैं तो वो कभी मानते नहीं किसी चीज को वो कहते हैं जो हम कहते हैं वही सही होता है पर ईअं ना है कॾहिं कॾहिं जेको आहे त वॾनि खे नंढा भी सिखाईंदा आहिनि पानी पियो एंजॉय कयो वे फॉर एवर वे वाटर अब स्टार्ट करेंगे अपना फर्स्ट सेगमेंट जेको हूंदा है लूडो वारो नांग वारो सीढ़ी वारो सांप एंड सीढ़ी नांगण छा थी वियो मूंखे ओके जी गोबी स्पेंट जे तावन सां असां स्टार्ट कंदासीं पंहिंजो ही सेगमेंट थिंक दिस वे गोबी स्पेंट तो कौन कौन आना चाहेगा हमें पेयर्स चाहिए यहाँ पे जो आके यहाँ खेलेंगे एक ही फैमिली में से पेयर्स होंगे भेणियों भी थी सघो माधे भी थी सघे बट पेयर ब माण्हू हिकड़ी फैमिली मां लूडो वारो असांजो सेगमेंट आहे नांगण वारो सेगमेंट आहे नांगई डाकण वारो सेगमेंट आहे थिंक दिस वे गोबी स्पेंड्स ॾिसो छा था हथ मथे कयो ऐं अचो असां सां खेॾो गेम्स अजी तव्हां सां गॾु केरु आहे आपके साथ कौन है आ जाए आप दोनों आ जाए हेडा में सिलेक्ट कंदासीं गोबी स्पेंड्स थिंक दिस वे तो भाई लूडो त सभिनी खेॾियो आहे पंहिंजी लाइफ में जो पॉसिबल कीअं तो थी सके असां पंहिंजी जिंदगी में लूडो न खेॾियो हुजे से अजी तव्हां भी हथ मथे कयो आपने हाथ ऊपर किया आपके साथ कौन है जी और किस किसने हाथ ऊपर किया किस किसने हाथ ऊपर करो तो मैं सिलेक्ट करूं तव्हां सां केरु आयो आहे भेण आज अचो तव्हां भी अचो ऐं हिन साइड ना मूंखे कोई नज़र कोन पियो अचे हिते के हथ मथे कयो न ॿीहर कयो को मसलो न आहे हा इहो छा आहे पहिरियों हथ मथे कयो जॾहिं ॾिसां थो त सभिनि जा हथ ई हेठि तो भाई फैमिली शो है मज़ो कंदासीं गॾिजी करे हो जमालो जे मंच ते अदी तव्हां सां गॾु केरु आहे आप दोनों साथ में यहाँ से कोई नहीं आना चाहता इनको मैं बुला लूं अभी आ जाएं आप आ जाएं तो ट्रे पेयर अच्छी चुका है गोबी स्पेंड थिंग दिस वे तो गोबी स्पेंड के तावन सां शुरू कंदासीं पंहिंजो ही लूडो वारो सेगमेंट ठीक है तो सब पेयर्स अच्छी चुका है आपको रूल्स का पता है 1 मिनट का आपको टाइम देते हैं 1 मिनट के अंदर आपको खेलना होता है एक पार्टनर जो है यहाँ पे खड़ा होगा एक स्टार्टिंग पॉइंट पे खड़ा होगा चले भाई आप आ जाएं तो मैं बता लेता हूँ तव्हां खां स्टार्ट कंदासीं अचो अदी अचो पहले तो ये डिसाइड करें यहाँ पे कौन होगा और वहां कौन जाएगा खेलने अच्छा ये वहां जाएंगी आ जाए आप इस साइड आ जाए जी
आप इस साइड आ जाएं। डाइस मुझे हथ में ॾिजो, भेण जे हथ में माइक ॾिजो, इन्हनि खां इंट्रोडक्शन उन्हनि जी वठूं। अस्सलाम वालेकुम। भेण नालो तव्हांजो? बिस्मा। बिस्मा, किथां आया आहियो? चनेसर ॻोठ खां आया आहियो। तव्हां सां गॾु केरु आहे? मदर। ही तव्हांजी मदर आहे? जी। ही तव्हांजी अम्मी आहे? ही मुंहिंजी सिस्टर। त मां हिन जे लाइ पुछियो। ओके जी, मिस्टर गिल। तव्हांजी भेण आहे, तव्हांजी भेण जो नालो छा आहे? अक्सा। अक्सा। त बिस्मा ऐं अक्सा आहिनि असां सां गॾु। तव्हांजी जॻह ही आहे बिस्मा, हिते तव्हां अची वञो। 1 मिंट जो टाइम ॾींदासीं। ही तव्हांजी जॻह आहे, ठीकु आहे? जल्दी जल्दी डाइस के विच ते पिटी करणो आहे। जितना अंग ईंदा, जितने पॉइंट्स आएंगे उतने स्टेप्स आपको आगे जाने हैं। ख्याल रखिएगा, अगर सीढ़ी पे पैर आएगा तो ऊपर जाएंगे, और अगर सांप के मुंह पे आएगा तो पूंछ पे आके खड़े होंगे आप। और लास्ट में लेट सपोज अगर 49 पे हैं, जब तक 2 नहीं आएंगे आप फिनिश नहीं कर सकते। तो स्टार्ट करना से पंहिंजो ई सेगमेंट गोबीज़ पेंट जे ताबुन सां पेर असां सां गॾु आहे। मतलब बिस्मा ऐं अक्सा असां सां गॾु आहिनि, ॿई भेणियूं आहिनि। बेस्ट ऑफ लक ही तव्हांखे चई था सघूं, तव्हांखे बि बेस्ट ऑफ लक था चऊं। डोंट वरी, ओके, जस्ट वेट फॉर योर टर्न। स्टार्ट करना से भाई काउंट डाउन। हमारी ऑडियंस जाग जाओ, मेरे साथ आप बोलोगे 1, आवाज आनी चाहिए, बोलो 2, बोलो 3। नहीं, इतनी एनर्जी नहीं है, स्टार्ट नहीं करेंगे इसे। तेज सा चवणो आहे, चो 1, चो 2, चो 3, एंड जो स्टार्ट। 4, 1, 2, 3 and 4. Gobi's paints think this way. 3, 1, 2 and 3. Very good. Good, जबरदस्त। 4, 1, 2, 3 and 4. भाई तालियां हो जाएं दोनों बहनों के लिए। 3, 1, 2, 8। Very good. 1, only 1. जल्दी। 3, 1, 2, 8। Good. 2, 1, 8। 1, 5, 1, 2, 3, 4, 5। हरी अप। 4, 50 सेकंड्स हो चुके हैं। थिंक दिस वे, गोबीज़ पेंट जे ताबुन सां 1। बिस्मा एक साथ गराइन काउंट डाउन करेंगे भाई। काउंट डाउन 5, 4, 3, 2, 1 एंड स्टॉप। तो भाई 6 आए आपके। कहां पे खड़ी थी आप? कहां पे खड़ी थी इससे पहले? मैं काउंट डाउन में बिजी हूं, तो भाई तुम बुधाए सको था लास्ट में कहां पे खड़ी हुई थी 6 से पहले? 30, 33 पे। 33 पे 1, 2, 3, 4, 5 ऐं 6। तो भाई यहाँ आ जाए लास्ट तव्हां जो आहे 39। ओके जी, थैंक यू। त बिस्मा ऐं अक्सा जो पॉइंट्स आहिनि 39। नॉट गुड भाई, तालियां हो जाए इनके लिए, दोनों के लिए। बहनों ने अच्छा खेला। गोबीज़ पेंट्स थिंक दिस वे। त हाणे सां गॾु आहे ॿियो पेर, ॾिसंदासीं ॿियो पेर सां कीअं थो खेॾे। तव्हांखे बि बेस्ट ऑफ लक चई छॾियो। ज़ोएब जाॾियो, अचो अदियो। ओके जी, वेलकम। डिसाइड करे छॾियो, आपको वहां जाना है, अच्छी वनो पहली जगह थे। इनको वहां आना है, तो जिनको वहां आना है वो आ जाए। तमाम केर पे वने? जी। वहां कोई करंट लगा हुआ है, कोई तार शार है करंट की, क्या है? क्यों नहीं जा रहे? अच्छा, हारे मेरी भाई अच्छी वही हो। पहले एक भी नहीं जा रही थी, अब दोनों जा रही है। थिंक दिस वे, गोबीज़ पेंट्स तव्हांजी भेण ही जगह है। दिस इज द स्टार्टिंग पॉइंट। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। भेण नालो तव्हांजो? नायाब अब्दुल लतीफ हिंगोड़ो। अब बोर्ड ते छा लिखा? जी, कास्ट है हमारा। अच्छा, नायाब लिखा। हाँ। ठीक है। तो नायाब भेण सां गॾु आहे। नायाब ऐं माशाल्लाह सां अजरक जो सूट पाए, वाकई तव्हां नायाब लॻो पिया। भेण किथां आहियो तव्हां? ॿई आहियूं। हाँ, ॿई आहियो। ही तव्हांजी भेण आहे? जी। अच्छा, भेण जो नालो छा आहे? नौशीन अब्दुल लतीफ। नौशीन। नायाब ऐं नौशीन आहिनि सां गॾु। भेण कहिड़े शहर मां आहियो? कहां से आई है? लियाड़ी हिंगोराबाद।
ओके ल्यारी से आई हैं भाई, देखते हैं ल्यारी वाले कैसे खेलते हैं। गोबी स्पेंड से तावन सां जो है ई सेगमेंट आपको भी देंगे हम 1 मिनट का वक्त। 39 हाणे ताईं जो हाईएस्ट स्कोर है। तो वंस अगेन जाग जाओ ऑडियंस, अब सोना नहीं है ये हो जमालो है, घर का बिस्तर नहीं है। बोलो 1, बोलो 2, बोलो 3, बोलो 4, बोलो बेड़ा ही पार एंड बोलो चलो 4, 4, 4, हिकु ब टे एंड 4। गोबी स्पेंड सिंग दिस वे 6, वेरी गुड 6, 1 2 3 4 5 6। आप बहुत स्लो चल रही हैं, तेज चलना है आपको। हरी अप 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 6 वंस अगेन हिकु ब टे 4 5 ऐं 6। ऑडियंस नजरें आपकी इनके ऊपर होनी चाहिए। थिंक दिस वे गोबी स्पेंड्स 5। वेरी गुड वेरी गुड। ओके जी हरी अप हरी अप हरी अप हरी अप 5 5 हिकु ब टे 4 ऐं 5। Oh very good. Again हरी अप हरी अप हरी अप हरी अप हरी अप। छा जो इंतजार था कयो। 3 आगे जिन जाए आपकी डाइस आगे जानी चाहिए। 4 हिकु ब टे एंड 4 हरी अप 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 4 हिकु ब टे एंड 4। सीढ़ी नहीं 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 नहीं, नीचे जा रही हैं आप, नीचे जा रही हैं। हरी अप हरी अप हरी अप हरी अप। गोबी स्पेंस थिंक दिस वे 2 2 ओनली 2। ओके 5 5 हिकु ब टे 4 5। ओके 5 4 3 2 1 एंड स्टॉप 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 46 एंड 47। तो भाई तालियां होनी चाहिए। वेरी गुड 47 पॉइंट्स तव्हां हासिल कयूं आहिनि। तो भाई ल्यारी वाले बैठे और सन्नाटा, ये कैसे पॉसिबल है? कहाँ हो ल्यारी वालों? हाथ ऊपर करो, बजाओ तालियां ल्यारी वाले पैर के लिए। 47 जबरदस्त। तो भाई जो हमारी बहनें थी 39 जिन जो आयो स्कोर तव्हां पंहिंजी जगह ते अधी वेही सघो था, छो जो तव्हां खां वधीक स्कोर लगी चुको आहे। थैंक यू वेरी मच। ऐं हाणे असां पंहिंजे नेक्स्ट पेयर सां गॾु खेॾंदासीं। अचो अदड़ियूं तव्हां बि भेणूं। ओके जी डिसाइड करे छॾियो तव्हां? ओके डिसाइड थी चुको आहे। अस्सलाम वालेकुम भेण। वालेकुम सलाम। अदी नालो तव्हांजो? नाहिद। माइक थोड़ो साम्हूं कजो। नाहिद। नाहिद हाँ। किथां आई आहे भेण? नाहिद लाड़काणे खां। लाड़काणे खां आया आहियो? हाँ। ओके जी। त भेण नाहिद लाड़काणे खां आई आहे। जे हुजे ई नाणो त घुम लाड़काणो। ज़ैतून बेतून भेण खणी आई असांजे लाइ? न। सीज़न बि आहे न, न हर रेड़े ते जिते ॾिसो ज़ैतून पिया आहिनि। वॾी ॻाल्हि आहे, माना तव्हां ज़ैतून न खणी आयो? खणी ईंदो। बस पोइ असां तव्हां सां हाणे न खेॾंदासीं। न हाणे खणी ईंदो। कॾहिं खणी ईंदव? वाइदे सां जॾहिं वियासीं त खणी ईंदासीं। जॾहिं वयो त खणी ईंदव? हा। बस तव्हां चयो इहो ई काफ़ी आहे असांजे लाइ। तव्हां चयो असां ज़ैतून खाधासीं, बल्कि तव्हांखे असां ज़ैतून असां ॾींदासीं। चलो सही असां होजमालो वारनि जो दिलि वॾो आहे। हाँ, सही है। हा न? ओके जी। त भेण सां गॾु आहे भेण नाहिद। ऐं तव्हां सां गॾु केरु आहे दी? तव्हांजी सिस्टर। माइक ते ॿुधाए था। सिस्टर जो नालो छा आहे? नगमा। रीमा। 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 अच्छा तव्हांजी भेण जो नालो आहे रीमा। त ॿ भेणियूं वरी असां सां गॾु आहिनि। लाड़काणे खां नाहिद ऐं रीमा। ॾिसंदासीं त ही कीअं थियूं खेॾनि। जेतिरो जल्दी खेॾंदो तव्हां ओतिरा तव्हांखे चांसिस आहिनि खटण जा। सो गोबी स्पेंड्स थिंक दिस वे। गोबी जे तावन सां, गोबी स्पेंड्स जे तावन सां असांजो आहे ही सेगमेंट। खेॾंदासीं जल्दी जल्दी। माइक वठिजो हिननि खां राशिद। गेम खे स्टार्ट कंदासीं। वरी मां अची वञा हेॾां। अच्छा मुझे देख के आप हंस क्यों रहे? मेरे मुंह पे कुछ लगा हुआ है। ऐसा? अच्छा नोजी पे कुछ लगा हुआ है। जोकर दिख रहा हूँ। तो हंसो भाई हंसो। बोलो 1, बोलो 2, बोलो ट्राई एंड बोलो गो। 4 1 2 3 and 4 good hurry up 3 hikuba aintre think this way gobi spends hikuba aintre sanjo he 6 very good hikuba te 4 5 and 6 4 1 2 3 and 4 very good gobi spends sing this way 1 and 2 5 hikuba te 4 5 बाबा ताड़ियों थी वजन सांजे भेणुनि जे लाइ तालियां हो जाए। इतनी मेहनत कर रही है। What this is to सका 1 गोबी स्पेंड्स थिंक दिस वे। बा हिकु ऐं ॿ असां सां गॾु आहिनि नाहिद ऐं रीमा फ्रॉम लाड़काना। हिकु ॿ ऐं 3 गोबी स्पेंड्स जे तावन सां असांजो आहे ही सेगमेंट।
अच्छा ओके वेरी गुड 2 1 and 2 हरी अप परे हलायो हणो बली हणो 1 2 3 ऐं 4 आखिर में हिकु अची वियो फिनिश ते हिकु अची वियो ऐं फिनिश थी वियो ओह व्हाट अ लक 49 पे आप पहुंची उसके बाद एक आ गया तो तव्हां फिनिश ताईं पहुंची चुका है तव्हां ही विनर आयो होॾे छो था वञो हेॾे अचणो आहे तव्हांखे ताड़ियूं थी वञनि भेण नाही ऐं रीमा जे लाइ ओके जी खणी चो ही अजरक भी ॾिजो अदी तव्हां हिन साइड अची वञो भेण हिकिड़ी भेण हिन साइड ना हुजे ही तव्हां सां वेंदो गोबीस पेंट्स जो गिफ्ट ऐं ही जेको आहे त गोबीस पेंट जो गिफ्ट तव्हां सां वेंदो ऐं उन सां गॾोगॾु गोबीस जे जेको आहे त तरफ़ां तव्हां ॾे अजरक बि गॾु वेंदो छो जो असांजो ही एक्ट आहे स्पेशल वीक आहे त बिल्कुलु तव्हां सां अजरक बि गॾु वेंदा ओके ही असांजी आइडेंटिटी आहे ही असांजी शनाख्त आहे पूरी दुनिया में असांखे सुञापियो वेंदो आहे अजरक ऐं टोपीअ जे करे त ही बि तव्हां सां वेंदो सो गोबीस पेंट थिंक दिस वे हिकिड़ो दफ़ो हिन पेयर जे लाइ थी वञनि भरपूर ताड़ियूं ओके जी थैंक यू वेरी मच ऐं इन सां गॾो वक़्तु थियो आहे हिकिड़े नंढड़े ब्रेक जो रिमोट खे प्रेस न कजो अची करे कंटिन्यू कंदासीं पंहिंजे प्रोग्राम खे मज़ेदार चटपटा सेगमेंट्स आहिनि हाणे जेको नेक्स्ट सेगमेंट आहे न जॾहिं ईंदुमि त ख़बर पवंदव ॿुधाए प्रोग्राम जो नालो छा आहे हो जमालो once again welcome back to our show हो जमालो ऐं तव्हां ॾिसी रहिया असांजी एकता स्पेशल वीक ट्रांसमिशन खूबसूरत सेट सां गॾु ऐं हाणे असां वधंदासीं पंहिंजे नेक्स्ट सेगमेंट जी तरफ देर न कंदासीं काफ़ी टाइम खां असांजी भेणियूं करनि पियूं वेट तो भाई अब हम स्टार्ट करेंगे बाथरूम सिंगिंग का सेगमेंट धरतीअ जा गीत हाणे असांखे नालो ॾिनो आहे धरतीअ जा गीत पंहिंजे हिन स्पेशल वीक में त केरु अची करे हिते असांखे ॿुधाईंदो धरतीअ जा गीत जी एनेक्स जे ताउन सां असांजो आहे ही सेगमेंट एनेक्स होम अप्लायंसेस एनेक्स क्वालिटी प्रोडक्ट बनाए आपकी जिंदगी को आसान त केरु अचणु चाहींदो असांजे हिन सेगमेंट में भेण अचो तव्हां अचो धरतीअ जा गीत आहे असांजो सेगमेंट हेॾां ॾिसां हिन साइड आहे बि माशाल्लाह ख़ूबसूरत कल्चरल ड्रेसिस असांजूं भेणियूं अदा भी अची सघनि था अदा अचो तव्हां अचो असांजा भाउर भी परफॉर्म करे सघनि था हिन में धरती जा गीत आहे असांजो सेगमेंट जंहिंमें तव्हां अची करे मुज़ाहिरो कंदो पंहिंजे टैलेंट जो पंहिंजा सुर अंदरां कढी ॿाहिरि हीअं सटंदव ओके जी त असांजो अधु हिन साइड आहे जेका पार्टिसिपेट करणु चाहे एनेक्स क्वालिटी प्रोडक्ट एनेक्स होम अप्लायंसेस जे ताउन सां आहे असांजो ही सेगमेंट तो भाई और कौन आना चाहेगा ॿियो हिन साइड आहे भेण तव्हां अची चुका आहियो तव्हां खटिया हुयो विन न कयो हुयो सेगमेंट खटिया कोन हुया पोइ अचो अची वञो तव्हां बि अची वञो ऐं हेॾां ही जेके वेठा आहिनि पोयां भाउर हेॾां भेणियूं तो आज आप भी आ जाए अॼु सिंधी जेको आहे न गाना तव्हांखे ॻाइणा आहिनि सिंधी गीत तव्हांखे ॻाइणा आहिनि ओके जी त स्टार्ट कंदासीं हिकिड़ो भाउ आहे टे भेणियूं आहिनि अगरि को भाउ अचणु चाहे असांजे हिन सेगमेंट में त अची सघे थो भाउर असांजा बिल्कुलु घटि हेॾे हिकिड़ो अजड़ो वेठो आहे मथां भाउ मां सम्झो कई पेंटिंग थियल आहे दीवार ते पर तव्हां चुरो पुरो था माना वेठो आहे कोई ओके जी तव्हां अचणु चाहींदो बाथरूम सिंगिंग में ओके जी त स्टार्ट कंदासीं एनेक्स होम अप्लायंसेस क्वालिटी प्रोडक्ट जे ताउन सां असांजो ही सेगमेंट जंहिंजो नालो आहे गीत धणीअ जा भेणियूं आहिनि रेडी हिकिड़ो भाउ बि ओनली हिकिलो त उहो बि रेडी आहे त स्टार्ट कंदासीं सिंधी गाना ॻाइणा आहिनि अॼु जे ॾींहुं अॼु ख़ुशीअ जो ॾींहुं आहे ईद क़रीब आहे सकाफ़ती so let's begin from sisters because ladies always first त भेण अदी अच्छो तव्हां अच्छो और आप सबको पता है आप हैं जजेस इनको सही से सुनना है
ऐं जेको सुठो ॻाईंदो उन जे लाइ थींदी क्लैपिंग। काई जेका त नाजायज़ न थींदी, काई बेईमानी न थींदी। जो डिजर्व करता है उनके लिए ही क्लैपिंग होगी। त भेण अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अदी नालो तव्हांजो? सना। सना। भेण किथां आयो तव्हां? मलीर कैंट साइड। अच्छा, मलीर कैंट साइड खां आया आहियो। छा पिया ॿुधायो अॼु असांखे? कोई सा भी जेको तव्हां चओ सिंधी सॉन्ग। जी, कोई भी सिंधी सॉन्ग ॿुधायो असांखे। कोई भी सिंधी सॉन्ग ईंदो आहे सिंधी सॉन्ग तव्हांखे? ट्राई कंदम। ऑल राइट, जस्ट ट्राई। ओके Try. ही साम्हूं तव्हांजी कैमरा आहे। यस। हो हिंद सिंध पीड़ा तेरे नौबत बाजे, हिंद सिंध पीड़ा तेरे नौबत बाजे, नाल बजे घड़ी आल बला झूले लालण सिंधणी दा सेवण दा सखी शहबाज कलंदर दमादम मस्त कलंदर, सखी शहबाज कलंदर दमादम मस्त कलंदर, हुसैनी लाल कलंदर, हो लाल मेरी, हो लाल मेरी। ये वेरी गुड भाई, तालियां होनी चाहिए। जबरदस्त। असां त चाहियूं पिया तव्हां अञा की कंटिन्यू कयो, बट तव्हां एतिरो ॻायो। वेरी वेल डन। ओके, अदी तव्हां अचो, तव्हां अचो, पोइ भाग था घुरायूं। अस्सलाम वालेकुम भेण। वालेकुम अस्सलाम। अदी नालो तव्हांजो? नायाब अब्दुल लतीफ। नायाब, याद अची वियो। ठीकु आहे, माशाल्लाह। अजरक सां तव्हां नायाब ई था लॻो। आई रिमेंबर। किथां आयो आहियो भेण? लियारी मां। लियारी मां आया आहियो। छा पिया ॿुधायो? लेकिन मैं एक बात बोलना चाहती हूँ, हम लोग मैं लियारी से आई हूँ, कच्छी हूँ और मैं फर्स्ट टाइम आई हूँ, तो मैं ऐसे ही निराश नहीं जाऊंगी। मुझे इतना कोई गाना नहीं आता है, लेकिन मुझे आप कुछ ना कुछ गिफ्ट दोगे। चलिए, आप अपना टैलेंट दिखाएं, तो वो भी तालियों का टैलेंट दिखाएंगे जो हमारी ऑडियंस बैठी हुई है। ओके जी। रहे सदा सिंधु जी डोली, मारूअड़न जी मिठड़ी बोल, रहे सदा सिंधु जी डोली, मारूअड़न जी मिठड़ी बोल, गली गली घर घर गूंजन सिंध अमर जा नारा नारा नारा, ये सिंध जी है सिंध वारा जी है, सिंध टोपी अजरक वारा जी, ये सिंध जी है सिंध वारा जी है, सिंध टोपी अजरक वारा जी है। ओके जी, वाह वाह, जबरदस्त। तालियां होनी चाहिए बहन के लिए। अॼु त असां वटि हिक खां हिकु जेको आहिनि त सिंगर आहिनि, त हीअ धरतीअ जा गीत आहे असांजो सेगमेंट। भाउ अचो, तव्हां अचो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अदा तव्हांजो नालो? ज़हीर हुसैन शर। भाउ किथां आया आहियो? वडीज़न खां। ऐं छा पिया ॿुधायो? बस गीत ॿुधायांव तव्हांखे। गीत था ॿुधायो, सिंधी गीत? हा। ओके जी। असीं प्यार करण वारा माण्हू, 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 दरिया हुजे जा सहरा, दरिया हुजे जा सहरा, हर पार करण वारा माण्हू, असीं प्यार करण वारा माण्हू, असीं प्यार करण वारा माण्हू, असीं प्यार करण वारा माण्हू, हेॾे ॾिस सिके थो सीनू, छॾे ॾिसण ही आईनू, हेॾे ॾिस सिके थो सीनू, छॾे ॾिसण ही आईनू, सिंगार करण वारा माण्हू, असीं प्यार करण वारा माण्हू। ओके जी, ओके। भाई के लिए भी ताड़ियों, लेकिन उन्होंने हमारे म्यूजिशियंस को कंफ्यूज कर दिया। ॾाढो कंफ्यूज करे छॾियो। रिसर्च में तारी जाग करणो आहे। ओके भेण, तव्हां अचो हाणे। अदी अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। भेण तव्हांजो नालो? सफ़ा मरवा। किथां आया आहियो भेण? कराची से। कराची। क्या सुना रही हैं? कौन सा सिंधी कहाँ हो सॉन्ग? तुम चले आओ। सिंधी गाना। सिंधी नहीं आता। कोई भी नहीं आता? नहीं। ये सिद्ध भी नहीं आता? और कोई मोरथो टिल्ले भी नहीं आता जो मैंने आज गाया? नहीं आता। मैं आपके साथ गाऊंगा अगर मोरथो टिल्ले। चले नहीं आता तो कोई और ही सुना दे, क्योंकि आज यहाँ पे सिंधी गाने गाने थे, भले 2 लाइन सी। ठीक है,
ताके जेको अच्छे तो वो बुधायो। कहाँ हो तुम चले आओ, मोहब्बत का तकाज़ा है। कहाँ हो तुम चले आओ, मोहब्बत का तकाज़ा है। गमे दुनिया से घबरा कर तुम्हें दिल ने पुकारा है। कहाँ हो तुम, तुम्हारी बेरुखी का दिन हमारी जान ले लेगी। कसम तुमको जरा सोचो, कसम तुमको जरा समझो। कसूर इसके सिवा क्या है। कहाँ हो तुम चले आओ, मोहब्बत का तकाज़ा है। ओके जी, जबरदस्त, गुड। ये वैसे किसका गाना है पता है आपको? अरे इनको नहीं पता किसने गाया। ये जो कहते हैं पाकिस्तान की बहुत बड़ी आर्टिस्ट है नैयरा नूर, उन्होंने ये गाना सिंग किया है। ओके जी, तो उनके लिए तालियां हो जाए भाई, नैयरा नूर के लिए। मां पाण फैन है उन्हनि जे सॉन्ग जो। ओके जी, त हाणे असांजी ऑडियंस डिसाइड कंदी कंहिं सभ खां सुठो गायो, छो जो असांजो जेको कल्चर वीक आहे इन जो फॉर्मेट इहो आहे। इस वीक का फॉर्मेट ये है कि सिंधी, क्योंकि कल्चर सेलिब्रेट कर रहे हैं तो कोई भी सिंधी गाना सिंग करें, भले चाहे 3-4 लाइंस ही। तो याद जरूर करके आइएगा, अभी 2 दिन हैं हमारे यहाँ, सैटरडे और संडे, जरूर याद कीजिएगा क्योंकि आपकी आवाज अच्छी है। तो हाणे असांजी ऑडियंस कंदी डिसाइड। एनेक्स जे तावन सां असांजो ही सेगमेंट हुयो क्वालिटी प्रोडक्ट एंड होम अप्लायंसेस। 1 बाय 1 करे मां पंहिंजी भेणुनि खे भाउरनि खे कॉल कंदुमि। आपको लगता है कि जिन्होंने अच्छा गाया है उन्हें तो सब का घणियूं ताड़ियूं वजन, ठीक है? तो हम आप ही से स्टार्ट करते हैं। अदी अचो, तव्हां अचो। ओके, थैंक यू। अदी तव्हां बीह सघो था। भा तव्हां अचो। प्यार करण वारो अदो। ओके भा, तव्हां भी बीह सघो था पंहिंजी जगह ते। अदी तव्हां अचो। कंहिंखे लगे पियो त भेण सुठो गायो? ओके, अदी तव्हां अचो, लियारी वारी भेण। अदा मूंखे ओबी मां ॿुधायो, मुंहिंजो डायरेक्टर, रड़ियूं त मूंखे हिन ते घणियूं आयूं आहिनि, मूंखे काइंडली ॿुधाइजो, मां ॾाढो कंफ्यूज पियो थियां। ओके, लास्ट टाइम जो है अदा तव्हां पंहिंजी जगह ते वेही सघो था। हिननि टिन में कुछ कंफ्यूजन आहे, तो भाई जो एक पे तालियां बजाएगा वो किसी और पे नहीं बजाएगा, ठीक है? लास्ट टाइम 1 बाय 1 में बुला रहा हूं। अदी तव्हां अचो, आप आ जाए। किनको लग रहा है इन्होंने अच्छा गाया? ठीक है, हेरे बिल्कुल खामोशी है, ते ॿ टे ताड़ियूं वगियूं। भेण तव्हां अचो, किनको लग रहा है कि इन्होंने अच्छा गाया? ओके, और किनको लग रहा है कि इन्होंने अच्छा गाया? ओके, द रिजल्ट्स आर क्लियर। भेण आहे विनर अॼु जे असांजे हिन सेगमेंट जी, सो कांग्रेचुलेशंस। खणी अचो एनेक्स, ही वेंदो तव्हां सां गॾु। एनेक्स क्वालिटी प्रोडक्ट बनाए आपकी जिंदगी को आसान। घर जाके जो है शामी वामी बनाइएगा क्योंकि से कीमा बनता है। ओके ओके, थैंक यू वेरी मच। ऐं जेके असांजी ॿ भेणियूं रनर अप हुयूं उन्हनि सां गॾु बि जेको आहे त प्योर इट जो गिफ्ट वेंदो। ओके, और जो भाई थे उनके साथ भी प्योर इट का गिफ्ट जाएगा, गिफ्ट हैम्पर जाएगा। प्योर इट जल्दी से राशिद रनर सब के जेको आहे त गिफ्ट ॾेई ईंदा ताकि असां वधूं पंहिंजे नेक्स्ट सेगमेंट जी तरफ़। तो भाई ही एनेक्स जे ताउन सां असांजो सेगमेंट थिए थो ख़त्म। ओके, त प्योर इट पहुची चुको आहे रनर अप साई। जहां सफाई वहां प्योर इट। ओके जी, त हाणे असां नेक्स्ट सेगमेंट जी तरफ़ वधंदासीं। ऐं भेणियूं छा भेणियूं, एक दफा अपने लिए तालियां बजा दो ऑडियंस। हाणे जेको आहे
बर्थडेज असां हमेशा सेलिब्रेट कंदा आहियूं असांजी ऑडियंस मां जंहिंजी बर्थडे हूंदी आहे वो केक खणी ईंदा आहिनि असां गॾिजी करे सेलिब्रेट कंदा आहियूं छो जो असां वी आर अ फैमिली वी आर जस्ट वन फैमिली त अॼु बि असां सां असांजी ऑडियंस में असांजा भाउ आहिनि जंहिंजी आहे सालगिरह तो पहले उनको विश करेंगे उनका केक काटेंगे और साथ में खाएंगे भी हिते केक खाईंदासीं बि ऐं पोइ जेको आहे त मज़ीद पंहिंजे सेगमेंट जी तरफ़ वधंदासीं त अॼु जेको आहे त अब्दुल रशीद भेण जी बर्थडे आहे असां उन्हनि खे चवंदासीं त अचनि ऐं उन्हनि जी बर्थडे सेलिब्रेट कयूं उन्हनि जे लाइ ताड़ियूं थी वञनि और इनके साथ है कोई आना चाहे तो आ सकता है इनके साथ ओके जी तो जल्दी सां खणी अचो डाइस ऐं केक कटंदासीं बर्थडे हैप्पी बर्थडे टू हैप्पी बर्थडे टू ओके जी त तव्हां सां गॾु तव्हांजा दोस्त बि आया आहिनि ऐं तारा बाइकर सां गॾु आहे खेड़ी वाला जी जेको आहे त तव्हां एमडी आहियो और आज खेड़ी वाला का है कुछ ऑडियंस के लिए इनको माइक दीजिएगा वालेकुम सलाम कैसी हैं तारा ठीक ठाक बताएं आज मैं बिल्कुल ठीक ठाक हमें बस ये बताएं कि ऑडियंस के लिए आज खेड़ियां है या नहीं है ऑडियंस के लिए खेड़ियां भरपूर हैं तो भाई खेड़ियां लेके आई आपके लिए बजाओ ताली आपको डिस्ट्रीब्यूट होगी अच्छी वनो मां भी तहां सां बिया गरजी करे जेको आहे सेलिब्रेट कंदासीं कोई अच्छी सी ट्यून बजाइएगा हैप्पी बर्थडे की रिकी भाई खणी अचो छुरी दादा रशीद मेनी रिटर्न्स ऑफ द डे ता केक कटियो तो बाकी विशेष ताके पहुंचा दियो ओके जी त मां तू हाथ पकड़या तो और पूरी ऑडियंस हैप्पी बर्थडे टू यू साहब ओके जी तो ताड़ियों आप भी खा लें आप भी खा लें क्यों बोला मान लगावा मैं तो सबसे ज्यादा खाता हूँ ओके जी थैंक यू वेरी मच आई मेनी रिटर्न्स ऑफ द डे हैप्पी बर्थडे टू यू मे यू हैव मेनी मोर मे गॉड ब्लेस यू अल्लाह पाक हमेशा ताके खुश रखे ताके आबाद रखे हमेशा मुस्कुराईंदा रहो एक दफ़ो ॿीहर अदा रशीद जे लाइ भरपूर ताड़ियूं थी वञनि थैंक यू तारा फॉर कमिंग हियर ऐं ही केक जेको आहे असां खाईंदासीं डिस्ट्रीब्यूट कंदासीं हा ऑडियंस खाई थी सघे न हाँ ओके जी तो ब्रेक के टाइम में जेको आहे त गॾिजी करे खाईंदासीं मां भी खाईंदुमि अञा थोरो खाधो आहे मां त मूंखे टिश्यू भी आणे ॾिजो ऐं हाणे नेक्स्ट असां सेगमेंट जी तरफ़ वधंदासीं और वो सेगमेंट है ओके जी काफ़ी ॾींहंनि खां जेको आहे काफ़ी ॾींहंनि खां म्यूज़िकल चेयर असां सेगमेंट न खेॾियो आहे त अॼु असांजी भेणुनि जे लाइ म्यूज़िकल चेयर सेगमेंट आहे ऐं पांडा जे ताबुन सां असां शुरू कंदासीं ही सेगमेंट पांडा सफाई और सेहत साथ साथ म्यूज़िकल चेयर ऐं असांजी भेणुनि जो मोस्ट फेवरेट सेगमेंट आहे म्यूज़िकल चेयर तो भाई कौन आना चाहेगा म्यूज़िकल चेयर जे सेगमेंट में म्यूज़िकल चेयर अधी तव्हां अची वञो पांडा सफाई और हिफाजत साथ साथ भेण आप आ जाए तव्हां अचो तव्हां भेणा तव्हां अचो ओके जी हिन साइड ना भी अची वञो सफाई और सेहत साथ साथ टे भेणियूं करे छॾियूं आहिनि सिलेक्ट ऐं हेॾां बि कंदासीं और भेण तव्हां अचो तव्हां अची वञो आई जे विन न कयो आहे आपने भी विन नहीं किया था ना आप आ जाएं ओके तो 5 भेणियूं असां सिलेक्ट कयूं आहिनि खणी अचो ही चेयर भी रखो ऐं अगर कोई अचण चाहे तो हथ मथे करे सके तो जी ओके भेणियूं नहीं नंढड़ी आहे तो पांडा सफाई और हिफाजत साथ साथ पांडा लिक्विड डिटर्जेंट जे ताबुन सां असांजो सेगमेंट आहे म्यूज़िकल चेयर जो भेणियूं आहिनि असां सां गॾु ऐं ॾिसंदासीं त हू इज़ गोइंग टू विन दिस सेगमेंट ओके भेणियूं तैयार आयो ओके जी तो पाउडर का जमाना हुआ पुराना आसान और खुशबूदार सफाई के लिए सिर्फ और सिर्फ पांडा लिक्विड डिटर्जेंट तो पांडा लिक्विड डिटर्जेंट जे तरफा जे ताउन सा शुरू था कयूं म्यूजिकल चेयर जो सेगमेंट तो बहनें तैयार हैं आपको रूल्स भी बता दें रूल्स का पता है आपको क्या पता है रूल्स का ओके हाथ नहीं लगाना और सीधा बैठना है वाप रिवर्स नहीं आना
जो रिवर्स आके बहन बैठेंगी वो सीधा सीधा आउट हो जाएंगी, ठीक है? रिवर्स होके नहीं बैठना, ठीक है? और उल्टा भी नहीं बैठना, कुछ बहनें उल्टा भी बैठ जाती हैं। सो वी आर गोइंग टू स्टार्ट दिस सेगमेंट। ऐं जेको आहे पांडा जे ताबुन सां अॼु पांडा एक्सप्रेस इन जो मतिलबु आहे निकिरे थी असांजे कराचीअ मां। त कराची खां निकिरी करे हलो त विज़िट था कयूं पूरो सिंध, प्यारो सिंध असांजो, प्यारी सिंध असांजी। भेणियूं आहिनि तैयार, लाइन आहे तैयार। पांडा विद अस, पांडा लिक्विड डिटर्जेंट। तो बहने बोलो हिकु, जागेल आयो न, सब जागेल आयो, हाँ? तो बोलो हिकु, हेडो जागेल आहिनि। बोलो ॿ, बोलो 3, बोलो 4, बोलो 5 और अब बोलो ब्रेक। बिलो द रेडी ब्रेक का बहुत जमा लो। एक दफ़ो ॿीहर भली कार भली कार भली कार असांजे प्रोग्राम में, जंहिंजो नालो आहे हो जमालो। ऐं धरती जा गीत त थी वियो, हाणे असां सां गॾु आहे म्यूजिकल चेयर ऐं पांडा जी एक्सप्रेस आहे असां सां गॾु। पांडा केमिकल पाउडर का जमाना हुआ पुराना, आसान और खुशबूदार सफाई के लिए सिर्फ और सिर्फ पांडा लिक्विड डिटर्जेंट। द एक्सप्रेस कदे का रेडी है। मैं तो अचानक से चला गया, सब ये प्यारे नो ब्रेक ते किया लगो। सो लेट्स बिगिन। हाने सच्ची वारो एक बार टे कंदा से सच वाले करेंगे, अभी झूठा नहीं होगा। तो बोलो हिक सराय, बोलो नू, बोलो ट्राई एंड बोलो गो स्टार्ट। पांडा सफाई और हिफाजत साथ साथ। ओ अदिता वही सगो था। और बच्चों आपने मेरे साथ ओ क्यों नहीं किया? हाँ बोलो वंस अगेन ओ। और बड़ों को भी करना है, ओके? जेको जेको निकरंदो असां उन्हनि जे लाइ ओ कंदासीं। ऐं हेॾे बि जेके वॾा वेठा आहिनि उहे बि चवंदा असां सां गॾु। सो पांडा एक्सप्रेस वंस अगेन विद अस। ऐं हाणे ॾिसंदासीं कहिड़ी भेण असांखे कंदी टाटा बाय बाय ऐं कहिड़ियूं भेणियूं हिन जर्नी खे अॻियां कंटिन्यू कंदियूं। पांडा सफाई और हिफाजत साथ साथ हिकु ॿ टे गो। अधी को खीर में से मक्ख वांगे निकाल दिया बहनों ने। ओके जी, टे भेणियूं आहिनि असां सां गॾु ऐं देर कोन कंदासीं। हिकु ॾू ट्राई गो। अच्छा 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 मुझे बताएं ये क्या था, ये क्या था? मतलब समझ छोड़। अच्छा जेका असांजी ब्लैक कपड़न वाली भेड़ आई है यहाँ से रिवर्स आई है, यहाँ से रिवर्स आके यहाँ ये तो क्या किया जाए? इन ये आउट है या ये आउट है? ब्लैक वाली क्योंकि पहले ही आपको रूल्स बताए थे, इतना आगे से आप रिवर्स हुई है तो भेड़ ता वही सगो था आए। ओ बाकी सां वटि आइन फाइनलिस्ट ऐं इन्हनि सां बि शुरू कंदासीं। त हाणे असां इलेक्शन करायूं, माना ॾिसूं था त ऑडियंस खे छा थो लॻे
इन दोनों में से कौन विन करेगा? देखते हैं कि जनता का वोट किसको जाता है, जनता किसके साइड है। तो भाई किनको लगता है कि हमारी ये वाली बहन विन करेंगी? तालियां बजाएं। कंखे लगे तो ही भेण विन कंदी। तो भाई माइक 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 तो खणी अचो, माइक खणी अचो, माइक माइक ॿिन्हिनि भेण सां ॻाल्हायूं। छो त जनता जेका आहे न मूंखे उहा अधु अधु थी लॻे, 50-50%। अस्सलाम वालेकुम भेण, नालो तव्हांजो? आपका नाम? नूर। नूर। नूर कहाँ से आई हैं? अच्छा माइक पे बात कीजिए, माइक क्लोज, माइक क्लोज। शाह फैसल से आई है। अच्छा आपको लगता है कि आप जीत जाओगे? माइक पे बताएं। पता नहीं। तो भाई कॉन्फिडेंस होना चाहिए। जब कॉन्फिडेंस होता है तो हम जीत भी लेते हैं। उम्मीद रखनी चाहिए। आधा जनता आपके साथ है, 50% माण्हू तव्हां सां गॾु आहिनि, तव्हांजे लाइ ताड़ियूं वॻियूं आहिनि। अस्सलाम वालेकुम। आप कैसी हैं? ठीक ठाक। आपका नाम? माइक क्लोज, क्लोज। कहाँ से आई है? लियारी। आप लियारी से आई हैं। आपको क्या लगता है? अच्छा लियारी वर्सेस शाह फैसल, लियारी बमुकाबला शाह फैसल। तो देखते हैं दोनों में से कौन विन करता है। आई बेस्ट ऑफ लक चवंदासीं ॿिन्हिनि खे। असां हिकिड़े जे साइड कॾहिं बि न वेंदा आहियूं। बेस्ट ऑफ लक ही चई था सघूं। जनता तालियां बजा सकती है, आप तालियां बजा सकते हैं। त ट्रेन जेका पांडा जी आहे, पांडा लिक्विड डिटर्जेंट जी आहे, उहा रेडी आहे। ऐं जिथां जिथां इहा पांडा लिक्विड डिटर्जेंट ट्रेन वेंदी उतो उतो सफ़ाई कयूं वेंदी ऐं ख़ुशबू छटियूं वेंदी। जेके गुज़रंदा उन्हनि खे महक खूबसूरत ईंदी ऐं साफ़ सफ़ाई उन्हनि खे नज़र ईंदी। छो जो पांडा जी ट्रेन आहे, तैयार है। एक दफा बियर शुरू करेंगे। फाइनलिस्ट है तो हमारे साथ। ऑडियंस अब आपको जाग के काउंट डाउन करना है। बोलो, मैं नहीं आप बोलोगे, बोलो बोलो एंड बोलो गो। जाए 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 जाए। कॉन्ग्रेचुलेशंस, तमाम विन करे चुका आहियो। असांजो म्यूजिकल चेयर जो सेगमेंट त भेण जे लाइ थी वञनि भरपूर ताड़ियूं। हीअ असां वटि आहे पांडा जो डिनर सेट जेको वेंदो तव्हां सां गॾु। माइक खणी अचो, हरी हरी परी परी माइक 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 अचो भेण अचो। त शाह फैसल जेको आहे तो विन करे चुको आहे, लियारी वर्सेस शाह फैसल। तो अब कैमरा में देख के आपको बोलना है पांडा, माइक माइक पे पांडा लिक्विड डिटर्जेंट, सफाई और हिफाजत साथ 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 साथ। तो बस ताड़ियों थी वञनि अदी जे लाइ। ही तव्हां सां गॾु वेंदो। थैंक यू वेरी मच। हाने असां ईंदासीं पंहिंजे भाउरनि जी तरफ। भाइयों की तरफ आएंगे। एनेक्स जो आहे सेगमेंट, एनेक्स के ताउन से। एनेक्स होम अप्लायंसेस एंड क्वालिटी प्रोडक्ट। हमें चाहिए 3 भाई। कौन कौन पार्टिसिपेट करना चाहेगा? आने के बाद बताऊंगा। वेरी इजी। अदा तव्हां अचो, अची वञो तव्हां। पहिरियों मां होॾां ॾिसी सां पोइ तव्हां ॾांहुं अचां। तो ही बि भाउर वेठा आहिनि ऐं हू साम्हूं मथां बि भाउर वेठा आहिनि। इज़ी सेगमेंट आहे, डोंट वरी डोंट वरी। 3 खां 4 भाउर असांखे घुर्जनि। आप आ जाएं, आप आ जाएं। ओके जी, एनेक्स क्वालिटी प्रोडक्ट एंड एनेक्स होम अप्लायंसेस। अदा तव्हां बि अची वञो। 3 भाउर आहिनि गॾु सां। असां हाणे लास्ट वन कंदासीं चूज़ ऐं पोइ कंदासीं पंहिंजे सेगमेंट खे स्टार्ट। एनेक्स होम अप्लायंसेस, आप आना चाहते हैं? आ जाए, कम। ओके जी, तो 4 भाउर असां सां गॾु आहिनि ऐं सेगमेंट आहे असांजो घूम चरखड़ा। घूम चरखड़ा सेगमेंट आहे। तो घूम चरखड़ा जे लाइ ताड़ियूं थी वञनि। ही अहिड़ो सेगमेंट आहे जंहिंमें असां ॾाढो एंजॉय कंदा आहियूं। असां पंहिंजे पार्टिसिपेंट्स खे ॾिसी करे एंजॉय कंदा आहियूं। बस ही ॾिसण वटा हूंदा आहिनि न। तव्हां ॾिसिजो,
छातो ते घूमते रखड़ा में माना मुझो तो मथो चकराइजी वेंदा है आखिर में जेके असांजा पार्टिसिपेंट्स आहिनि भॼण में ओ हीअं थींदा आहिनि ऐं असांजा फ्लोर असिस्टेंट उन्हनि खे पकड़ंदा आहिनि So let's begin. एनेक्स जे तावन सां एनेक्स होम अप्लायंसेस जे तावन सां आहे असांजो घूमते रखड़ा जो सेगमेंट भावर आहिनि रेडी आपको बताते चलें कि कैसे खेलना है अच्छो अदा केर तो डेमो दिखाए तो ये भाई डेमो दिखा रहे हैं क्या करना है ये जो डंडा है डंडा जमीन के साथ टच होना चाहिए बहुत से भाई क्या करते हैं इसको ऊपर करके फिर ऐसे करते हैं ऐसे नहीं करना ठीक है तो डंडो जमीन के साथ टच हो जाए हेलो भा ऐसे माथा रखना है 4 चक्कर लगाने हैं काउंट करेंगे हम ये 2 ही 3 और ये 4 के बाद जाके बॉल उठानी है बास्केट में से और ये बॉल डालनी है नेक्स्ट बास्केट में तो हिकड़े मिनट जो वक्त दींदा से फिर आप बीच में आ जाएंगे एंड वंस अगेन 4 चक्कर लगाएंगे जो ज्यादा से ज्यादा डालेगा बॉल्स विल बी द विनर फॉर दिस सेगमेंट जेको एनेक्स जे तावन सां वेरी एक्साइटेड फॉर दिस सेगमेंट करे छो तो ओके जी लेट्स बिगिन एनेक्स जे तावन सां असां जो आहे सेगमेंट घूमते रखड़ा भावर आइन रेडी मां भी आहियां रेडी वेरी वेरी एक्साइटेड सो लेट्स बिगिन फ्रॉम तव्हां खां स्टार्ट कयूं बा अच्छो अस्सलाम वालेकुम अदा नालो तहां जो हुज़ैफा अली हुज़ैफा अली कहां से आए कराची न्यू मार्केट से। अच्छा यही कराची से हैं समझ में आ गई ओके सो बेस्ट ऑफ लक ॾाढी उम्मीदूं आहिनि तव्हां मां हुज़ैफा ओके जी त डंडो ॾियोस असांखे ख़बर हुजे तव्हांजे साइज़ जो डंडो घुरायो आहे पहिरियां ओके जी शुरू कंदासीं पंहिंजे हिन सेगमेंट खे तो भाई 1 2 3 एंड गो काउंट 1 चक्कर काउंट करेंगे सब 3 लास्ट चक्कर लास्ट 4 जाए भाई जाए वेरी गुड ओके जबरदस्त एनिस 1 2 3 and 4 परिए बनाए आपकी जिंदगी को आसान एनेक्स होम अप्लायंसेस हर घर जी शान हर घर जी आन एनेक्स क्वालिटी प्रोडक्ट ये 3 लास्ट चक्कर पूरा ओके गो वाह भाई वेरी गुड 3 बॉल्स डाल चुके हैं बास्केट में वेरी गुड तालियां होनी चाहिए यार इस लड़की के लिए इतना अच्छा खेल रहे हैं वेरी गुड जबरदस्त वंडरफुली ओके काउंटडाउन स्टार्ट करेंगे 10 बच्चों 9 8 7 6 5 तो हम क्यों काउंटडाउन कर रहे हैं जॾहिं ही साइड ते भी रहे हो ओके जी ता लेट्स गो ऐं काउंट कयूं भा केतिरा बॉल्स जेको आहे त बास्केट में विधा आहिनि ही 1 2 3 and 4 भाई 4 बॉल्स एक बास्केट अची वियो पंहिंजी जगह ते ऐं हाणे असां हिन भागा खे चवंदासीं त अची करे असांखे जलवा ॾेखारीनि पंहिंजा अस्सलाम वालेकुम अदा Assalamu alaikum. वालेकुम सलाम भा नालो तव्हांजो My name is Mohammad Ibrahim from Shahadadpur. वेरी गुड Yes. ओके सो हाउ यू फीलिंग टुडे Okay, I am also good. यू आर आल्सो गुड Yes. हाँ तवक्को सुठी रखूं था मो 4 बॉल्स वया इन बास्केट में घट में घट Try पंज again. वजन। Try again now. अब अच्छा मूंखे लॻे थो यूके खां आयो आहे हा न उमरकोट खां ओके जी त तव्हां सां खेॾंदासीं पंहिंजी गेम शुरू थी वञो ओ सॉरी यार मां पंहिंजे पार्टिसिपेंट खे माइक थो ॾियां ओके जी स्टार्ट करते हैं वंस अगेन आई एनेक्स जे ताउन सां असांजो ही सेगमेंट घूम च रखड़ा अब इनका भी घूमना दिखेंगे 1 2 3 गो 1 2 3 4 गो ये तालियां होनी चाहिए इनके लिए 1 2 3 अरे करो चक्कर है ना ओके अब आपको 5 चक्कर लगाने क्योंकि इससे पहले आपने 3 लगाए थे अब आपको 5 चक्कर लगाने हैं हम काउंट कर रहे हैं ओके 1 2
3 ला 4 एक और ओके जी जाए हरी अप बॉल खड़ो 9 8 7 6 5 4 3 2 1 and stop. क्या किया जाए? कंसीडर किया जाए? हाँ जी हेलो एक बॉल कम करें. ओके जी देखते हैं हिक्को ओह 3 and 4 तो भैया 4 बॉल से इनके लेकिन वो जो भाई थे दूसरे कहाँ गए केड़ा वयो अदो केड़ा वयो ओही बिठवा नहीं आप भले आराम सां वयो जूस बूस घुराई ताजे लाए वाह हाँ ओके त भाजा 4 ताजा सा 3 काउंट कंदासे छो जो टाइम अब थी चुको हो इन जे करे ता विन न करे चुका आयो विन ता न कयो आहे बल्कि पंहिंजी जगह ते ता वेही सको था. थैंक यू वेरी मच ॾाढो सुठो खेॾियो थोड़ो जल्दी खेॾो त 4 बॉल साजा वञना. थैंक यू वेरी मच. वञी यूके के सलाम ॾींदो असांजा. ओके त अदा आप आ जाए अधे सां मोगलिया निम को गॾु वेंदो थोड़ा सा नमकीन हो जाए मोगलिया निम को. ओके जी अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. अदा नालो तव्हांजो? अब्दुल आहद. अहद सां गॾु आहिनि. किथां आयो भा? कहाँ से आए? ली मार्केट. अच्छा तो एक्सपेक्ट अच्छा करें. ओके बेस्ट ऑफ लक. अहद ॾिसंदा से कीअं तो खेॾे हाणे. रेडी अपनी जगह पे हिक डू ट्राइन गो. 1 काउंट करेंगे 2 3 and 4 वेरी गुड बस जाए हरी अप गो. तालियां के लिए 1 2 3 and 4 आजे कम Annex Home Appliances and quality product. 1 2 3 and 4 अचो अदा. ओके जी काउंट डाउन करेंगे. स्टार्ट 9 8 7 6 5 4 3 2 1 and stop. गुड भाई जबरदस्त. आई काउंट कंदा से केतिरा बॉल्स आई एक दफो ॿीहर. ही 1 2 3 and 4 तो भाई 4 बॉल. गुड बाजे लाइ बि ताड़ियूं थी वञनि. गुड ट्राई कयो. लेट्स ट्राई. अचो अॻियां अचो. अस्सलाम वालेकुम. अदा माइक ही साम्हूं तव्हांजी कैमरा आहे. वालेकुम सलाम. कहिड़ा हाल आहिनि भाउ? ठीक ठाक. फिर पंहिंजो नालो ॿुधायो तव्हां. सईद रशीद. अच्छा सईद रशीद. किथां आया आहियो? खैरपुर मां. खैरपुर खां आयो. खैरपुर जे सुहिणे मारे छॾियो आहे. ॿुधो आहे न गानो लाड़काणे में बि मूं प्यार कयो सखर जे सोणे सां बि प्यार कयो पर खैरपुर जे सोणे मारे छॾियो आहे. बिल्कुलु सची ॻाल्हि आई आहे. खैरपुर जा सोना मारंदा आहिनि. तव्हांखे ख़बर जी तव्हांजी परफॉर्मेंस असांखे ॿुधाई थी न. मारियो था या नथा मारियो? घणा माण्हू था मारियो? ओके जी सो यू आर गोइंग टू प्ले विद अस. लेट्स ट्राई. ओके जी त स्टार्ट कंदासीं खैरपुर जे भाउ खां. लास्ट पार्टिसिपेंट आहे एनेक्स क्वालिटी प्रोडक्ट एंड होम अप्लायंसेस. गेट रेडी पंहिंजी पोजीशन ते अची वञो. तो भाई अब साथ में काउंट डाउन करेंगे. 1 2 3 शुरू. गुड. 1 हाँ बजो बाल खड़ो. ओके जी. अच्छा ये गिव अप कर रहे हैं. ये नहीं खेलना चाहते.
अच्छा कोई इनमें से बैठा है कोई जो इनको चैलेंज कर सके? छो जो भाव है भा जी जगह ते असां तो 4-4 डालें आपने। ठीक है, लास्ट को उनको बुला लेते हैं, देखते हैं भाई जो कोई इनकी चैलेंज तो रहे वो किए तो कह रहे अचो अदा अचो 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 मुझा भा ताके भी ॾिसूं असां घूम च रखड़ा थी दे। हाँ ॾाढो मज़ो ईंदो आहे असांखे घूम च रखड़ा ॾिसी करे। ओके जी, तो भा सां करे अचो जल्दी अचो जल्दी जल्दी स्टार्ट कंदासीं। तव्हां खां माइक ॾिजो भा के। अस्सलाम वालेकुम मुझा भा। वालेकुम सलाम। अदा नालो? ज़हीर हुसैन। ज़हीर हुसैन। बस देर कोने कंदासीं, डंडो हथ में आहे न? ठीक है, डंडो हथ में शुरू था कयूं गेम के। इको ॿ टे गो। आखिरी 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 4। ओके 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 ये चैलेंज देना आयो हा, चैलेंज देना आयो हा। हरी परी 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 एनेक्स होम अप्लायंसेस एंड क्वालिटी प्रोडक्ट हिकु चक्कर थी चुको आहे। ब चक्कर रे लास्ट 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 चक्कर ऐं 4 गो गो गो। अदा न कर अदा नानी आंडा गुंडा न कढी छॾे तूं। ओके जी, पेन किलर खानी पड़ेगी। आगे जी एनेक्स होम अप्लायंसेस। ओके टाइम ॿुधाईंदा मूंखे? 4। ओके जी स्टॉप, टाइम्स अप टाइम्स अप टाइम्स अप टाइम्स अप टाइम्स अप। अदा हिकिड़ो मिनट माइक ॾिजो भाउ खे। भाउ हाँ भाउ इन अरकाननि ते चैलेंज कबो आहे के? हाँ यार बस हाँ छा कजे। ख़ैर आहे न? ठीक आहियो न? हाँ घुरायूं ना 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 बस जूस वूस ना घुरायूं? ना कुछ भी ना कुछ भी। हाँ उते आराम बड़े ऑडिशन के थोड़ा पोई चेयर खाली पई तो उते लेटी वञो थोड़ी ना देर, हाँ? ठीक है उते लेटी पो विहाणो विहाणो घुरायूं? हाँ ना ना हाँ ओके जी। अच्छा अब क्या करना है? अब क्या करना है? ये दो हमारे साथ हैं। फाइनल ऐसे करेंगे कि आपको एक ही बॉल डालनी है, ठीक है, 4 चक्कर लगा के। लेकिन आपकी हम टाइमिंग नोट करेंगे। जो सबसे पहले कम टाइमिंग में एक बॉल डालेगा विल बी द विनर फॉर दिस सेगमेंट जेको है एनेक्स जे ताउन सा। स्टार्ट कंदासी तव्हां खां बा। एक ही बॉल डालनी है, सा टाइम नोट डाउन कंदासी। त असांजी जेके ओबी में वेठा आहिनि असांजा डायरेक्टर काशिफ आगानी, मां उनखे रिक्वेस्ट कंदमि त नोट डाउन कजो टाइम खे। स्टार्ट करेंगे। 1 2 3 एंड गो। 4 चक्कर। 1 2 3 लास्ट 4 गो हरी अप स्टॉप। तो भाई 12 सेकंड्स में इन्होंने एक बॉल डाली है, 12 सेकंड्स में, तो इनके लिए तालियां होनी चाहिए। एंड तालियां। तो कम से कम 11 सेकंड्स में बॉल डालनी है, ठीक है। एनेक्स जे ताबून सा आहे सेगमेंट होम अप्लायंसेस क्वालिटी प्रोडक्ट। तो भाई रेडी है हमारे ओबी वाले? ओके 1 2 3 एंड गो। 1 2 3 आया। ओके गो। ओके जी काइंडली। अच्छा आपने जो बॉल डाली है वो डाली है 13 सेकंड में। अची वनो भा तवा विनर आयो। कम ए भाज लाए ताड़ू थी वने। एनेक्स जो ही विंदो तवा सां गड मीट मिंसर दादा सा में मोगलिया ने को गरी विंदो गिफ्ट टेम्पर। तही एनेक्स तवा सां गरी विंदो। एनेक्स क्वालिटी प्रोडक्ट एंड होम अप्लायंसेस बनाए आपकी जिंदगी को आसान। ताजी जिंदगी भी आसान थी वही। कीमो ठाए करे शामी ठाए जो, शामी कबाब ठाए जो, मजेदार मजेदार। आई जेको रनर अप आयो उनखे हेडे सॾ कयो। हेडे इधर। तो भाई इन्होंने भी मेहनत की है। त हिन जे लाइ बि जेको एसबीजी जीन्स भी इन्हनि खे ॾिजो, एनेक्स भी ॾिजो, हिन सां गॾो गॾु भाउ खे मोगलिया बि ॾिजो और इनके लिए भी तालियां हो जाए। बहुत अच्छा खेले भाई, थैंक यू वेरी मच। तालियां। ओके जी,
ठीक है बस मथो ऑर्डर अच्छी वया आज जेको है तो टाइम असांजो पोतो है पंहिंजी पुजाणीअ ते हेड़ा सारा सेगमेंट असां सां गॾु आहे बट ये सारे जो इतने सारे गिफ्ट बांटने के लिए आज ठीक है तो ही सजा जेके गिफ्ट आहिनि उहे असांजी ऑडियंस जे लाइ आहिनि जेके असांजा स्पॉन्सर्स मोकिलींदा आहिनि सो लेट्स डिस्ट्रीब्यूट द गिफ्ट्स ऐं उन खां पोइ वक्त पहुंचंदो पंहिंजी पुजाणी ते मोगलिया खां स्टार्ट कंदासीं मोगलिया निमको थोड़ा सा नमकीन हो जाए हेना कंदासीं स्टार्ट मोगलिया निमको ही तव्हां जे लाइ थैंक यू केना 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 नजर छो नथो अचे कोई मोगलिया निमको थोड़ा सा नमकीन हो जाए ओके आपके मोमेंट्स को बनाता है स्पेशल दोस्तन जी गैदरिंग में फैमिली सां गॾु जॾहिं चटपटे खाइण जो मूड हुजे मोगलिया इज ऑलवेज देयर अदी तव्हां जे लाइ मोगलिया निमको थोड़ा सा नमकीन हो जाए अदी तव्हां जे लाइ हुन साइड ना बेचो होना भी डिस्ट्रीब्यूट कयूं मोगलिया निमको थोड़ा सा नमकीन हो जाए ही तव्हां जे लाइ ये आपके लिए और ही तव्हां जे लाइ और ये आपके लिए असां सां गॾु आहे गोबी स्पेंट्स थिंक दिस वे गोबी स्पेंट्स अच्छा ये इनके लिए गोबी स्पेंट्स थिंक दिस वे अच्छा जिन जिन को नहीं मिला अदी तव्हां जे लाइ होड़ा बेचो भजऊं ना ये भजलो ये भजऊं गोबी स्पेंट्स विद अस थिंक दिस वे अदी तव्हां जे लाइ ऐं ही भेण तव्हां जे लाइ पांडा सफाई और हिफाजत साथ पांडा लिक्विड डिटर्जेंट मां ही तव्हां जे लाइ और ये आपके लिए पांडा लिक्विड डिटर्जेंट ही तव्हां जे लाइ और ये है ही तव्हां जे लाइ हुन साइड पांडा लिक्विड डिटर्जेंट बाकी भी खणी अचो गिफ्ट सरी आहे बाकी भी खणी अचो पांडा लिक्विड डिटर्जेंट तव्हां कोन खटो ही तव्हां जे लाइ था पांडा लिक्विड डिटर्जेंट ही आहे स्पेटकोज ओके अच्छा ही स्पेटकोज असां सां गॾु आहे ऐं बैग्स आहिनि खूबसूरत हर पल ताज़ा चाय अच्छा ही स्पेशल जेके बैग्स आहिनि हर पल ताज़ा चाय हा ॿार किथे आहिनि ॿार अच्छा ही नेड़ो वेठो आहे ही हिननि सां गॾु वेंदो स्पेटकोज जा असां वटि आहिनि बैग्स हर पल ताज़ा चाय ही कैमरा में भी मैं दिखाया स्पेटकोज हर पल ताज़ा चाय अच्छा ये जो बच्चा है ये तव्हां जे लाइ थैंक यू स्पेटकोज हर पल ताज़ा चाय अपनी जगह पे बेटा अपनी जगह पे ही तव्हां जे लाइ स्पेटकोज हर पल ताज़ा चाय वो जो कोने में बच्चा बैठा है उनको दीजिएगा हिनन के दीजो स्पेटकोज का बैग साइन हर पल ताज़ा अपनी जगह पे बेटा अपनी जगह पे ही हिनन जे लाइ स्पेटकोज हर पल ताज़ा चाय ये इनके लिए ये आपके लिए बेटा SBG जीन्स पाकिस्तान नंबर 1 जीन्स अदो खैरपुर वारो दा ही तव्हां जे लाइ अदे के दीजो ही जे गिव अप करे छरियो ओके जी और के भाई ये थी तव्हां जे लाइ SBG जीन्स पाकिस्तान नंबर 1 जीन्स इस साइड भी आए SBG जीन्स पाकिस्तान नंबर 1 जीन्स अच्छा जिन को नहीं मिले ही तव्हां जे लाइ हेना भी आइन ये आपके लिए आए ही आहे असां वटि अच्छा सलमान्स फूड हार्ट ऑफ एवरी होम चखो मजा जिंदगी का असां सां गॾु आहे सलमान्स ओके ये मां कैमरा में दिखाया हार्ट ऑफ एवरी होम चखो मजा जिंदगी का आई ही अदा सां वेंदो अदा ही तव्हां सां गॾु वेंदो ऐं ही अम्मा ही तव्हां सां वेंदो अच्छा ही तव्हां सां गॾु वेंदो चखो मजा जिंदगी का ही अदी तव्हां जे लाइ हिनखे ॾिजो प्योर ए अच्छा ही असां सां गॾु आहे प्योर एट हेॾा अचूं प्योर एट असां सां गॾु आहे ही कोने में जेको वेठो आहे अदा ही तव्हां सां गॾु वेंदो ऐं प्योर एट
ऐं प्योरिट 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 ही तव्हां सां गॾु वेंदो अदी थैंक यू प्योरिट सां गॾु आहे और जिनको नहीं मिला अदी तव्हां सां गॾु वेंदो हेॾां बि अचो हेॾां बि प्योरिट भाई बहुत इनाम है डोंट वरी देने के लिए बहुत इनाम है प्योरिट अदी ही तव्हां सां गॾु वेंदो थैंक यू अञा सां वटि आहिनि प्योरिट और अदी ही तव्हां सां वेंदो जिनको नहीं मिला ही तव्हां सां गॾु वेंदो भेण प्योर इट जहां सफाई वहां प्योर इट जहां सफाई वहां प्योर इट हर घर की जरूरत प्योर इट ऐं ही है सां वटि खेड़ी तो भाई खेड़ी वाला की तरफ से खेड़ियां आ गई खेड़ी भाई खेड़ी वाला ऐं मूंखे जेका पातल आहे इहा बि खेड़ी वाला जी खेड़ी पातल आहे ॾाढियूं ख़ूबसूरत इन्हनि जूं खेड़ियूं आहिनि ओरिजिनल क्वालिटी इन्हनि जी आहे खेड़ी जी तो भाई इसकी तो डिमांड बढ़ी हुई है खेड़ी की त जेके भेण ही तव्हां सां गॾु वेंदो थैंक यू खेड़ी बाए खेड़ी वाला खणी अचो त हेॾां पिया ॾियूं खेड़ी बाए खेड़ी वाला ये ही भेण जेका वेठी आहे ही तव्हां सां गॾु वेंदो ऐं ही भेण सां गॾु वेंदो ये आप जो पीछे बैठी हुई है खेड़ी बाए खेड़ी वाला ही अदी सादी ही तव्हां सां गॾु वेंदो और ठीक है ये आपके साथ जाएगा खेड़ी ही तव्हां सां गॾु वेंदी खेड़ी बाए खेड़ी वाला और यहाँ पे भी जो बैठे हुए हैं ही तव्हां सां गॾु वेंदी खेड़ी बाए खेड़ी वाला और ये आपके साथ जाएंगी ऐं ही सां गॾु आहे ताज मसाला ताज स्पाइसेस जायका कुदरत का सलीका आपका मसाला ताज का ये आपके लिए ही अदी तव्हांजे लाइ ही अम्मा तव्हांजे लाइ ताज स्पाइसेस जायका कुदरत का सलीका आपका मसाला ताज का अम्मा ये अम्मा ऐसे नहीं करना चाहिए था आपको ही तव्हां सां अच्छा हेॾे बि अचो न हेॾे बि ओके जी त इन भाउ खे बि ॾियूं था ही तव्हांजे लाइ ऐं भाउ ही तव्हांजे लाइ ही अदी तव्हांजे लाइ ऐं ही भाउ तव्हांजे लाइ ये आपके लिए जायका कुदरत का सलीका आपका मसाला ताज का अदी तव्हां सां गॾु वेंदो थैंक यू ऐं ही सां गॾु आहे बर्ग आमला शैम्पू मजबूत घने और लंबे बालों के लिए बर्ग आमला शैम्पू अच्छा जिन वार नंढा आहिनि बर्ग आमला शैम्पू सां गॾु आहे ये आपके लिए थैंक यू ऐं ही तव्हांजे लाइ बर्ग आमला शैम्पू मजबूत लंबे और घने बालों के लिए अच्छा अम्मा ही तव्हां सां गॾु वेंदो बर्ग आमला बाकी पड़े और हैं बर्ग आमला शैम्पू सब ले आओ भाई सब ले आओ अच्छा आपके माशाल्लाह बाल अच्छे ये लीजिएगा और ये आपके लिए ही तव्हांजे लाइ बर्ग आमला शैम्पू ही तव्हांजे लाइ दी ऐं सां अञा आहे बर्ग आमला ही तव्हांजे लाइ मां ओके जी त हाणे सां गॾु आहे त रफ़त रेजिडेंसी बाय IAG बिल्डर्स एंड डेवलपर्स IAG बिल्डर्स एंड डेवलपर्स जे तावन सां असां वटि आहे ही रफ़त रेजिडेंसी जा गिफ्ट्स आहिनि ये पीछे आपने तो विन चले ये आपके साथ भी जाता है आज के दिन भाई आपके साथ भी जाता है ही तव्हां कल्चर डे भाई असांजो कल्चर डे जो स्पेशल वीक आहे हुन में ही तव्हां सभिनि जे लाइ आहिनि गिफ्ट्स रफ़त रेजिडेंसी जे तावन सां अदी वठो ही ठीकु आहे तव्हां गॾु आहियो ही माशाल्लाह सां ही अजरक जे लाइ तव्हांखे ॾींदासीं एनेक्स क्वालिटी प्रोडक्ट एनेक्स होम अप्लायंसेस एनेक्स जो आहे गिफ्ट एनेक्स ही अदी जे लाइ और चलो ये आपके लिए और ये जो है ये इस बच्ची के लिए ओके जी त हिते असां गिफ्ट्स डिस्ट्रीब्यूट करे छॾिया उम्मीद आहे कि अॼु जो शो तव्हां पसंदि कयो हूंदो तव्हांखे मज़ो आयो हूंदो सुभाणे बि असांजो स्पेशल शो आहे परीं बि स्पेशल शो आहे अञा घणा इनामात आहिनि घणियूं मज़े जूं गेम्स आहिनि असां टाइमिंग भी चेंज करे छॾी आहे तव्हां बि बुकिंग करायो ऐं हिसो थी वञो असांजे हिन गेम शो जो स्क्रीन ते जेको नंबर आहे उन ते कॉल करे तव्हां बुकिंग कराए सघो था वरी तव्हां सां सुभाणे मिलंदासीं सेम टाइमिंग पंहिंजो जो ख़्यालु प्रोग्राम जो नालो छा आहे हो जमालो